माँ, माँ ए, माँ। हाँ बेटा। जाऊँ मैं कॉलेज में। जावै सै? हाँ। मैं न्यू कहूँ सूं, तेरा आज पहला दिन सै, दाऊं सुथरी ढाळ ध्यान तै जाइए। इतनी सोच ना करे माँ, मैं आराम तै ही जाऊंगी। बेटी, गाम की तो न्यारी बात सै, अर वो है शहर, शहर में बहुत चौकसाई तै रहणा पड़ेगा। माँ, तू फिक्र मत करे, मैं ऐसा कोई काम ना करूँ जिससे तेरी न्याड़ नीची होवे। ठीक सै बेटी, और बाहर तेरा बाबू बैठा सै, बता जाइए उसनै। ठीक सै माँ। ठीक सै। बाबू। कित तैयार हो रही, कित जा? कॉलेज में जाऊँ मैं, आज मेरे कॉलेज का पहला दिन है। जा रही है कॉलेज में, घणी ए पढ़ ली, भीतर नै गड़ ले। क्यों? पर मन्नै कॉलेज में नाम लिखा लिया बाबू। किस तै पूछी थी? जो मैं नाटण लाग रहा हूँ, कोन्या जाणा कॉलेज में, भीतर नै बड़ ले। हट! पर बाबू, मेरे भी तो कुछ सपने हैं, मन्नै मेरे सपने पूरे करने हैं। सपने हैं तेरे, हैं? जी मैं नाटण लाग रहा हूँ ना, मैं नाटण लाग रहा। चल भीतर में। बाबू, बाबू, मन्नै जा लेण दो। चल। बाबू, माँ, देखिए। क्या बात होगी? मैं नाट्या था ना, और किसकी पढ़ाई पूरी हो ली, कॉलेज में कोनी जाणा, फिर क्यां खातर भेजा इसनै? क्यों? केस में बंद कर दे, क्यों? मैं कहण लाग रहा हूँ कि मैं ठीक कर लाऊंगा ना। स्याणा, इतने ताते तावले ना हो ना। देख लो, तम के करण लाग रहे हो, छोरी की पढ़ाई छुटवाण लाग रहे हो। बाबू, मैं चार दीवारी में घुट के ना रहना चाहती। मन्नै पढ़ना है, मेरे सपने पूरे करने हैं, मन्नै पढ़ लेण दो। पढ़ लेण दूं? बहुत पढ़ ली, समझ गई? इतनी तू पढ़ ली है कि अपणे घर नै चिट्ठी चाट्ठी लिख सकै, किते फोन फान मिला सकै। तेरी जिंदगी बस उरै ताईं, इब तेरे हाथ पीले करूंगा, सुन गई? बाबू, बाबू, मैं तेरे हाथ जोड़ूं, मैं तुम कहोगे पैर पड़ जाऊंगी, पर मन्नै पढ़ लेण दो, मन्नै इब मत ब्याहो। अच्छा, पढ़ लेण दूं? हाँ। तन्नै पढ़ाई का नतीजा देखणा है, हैं? अक के पढ़ाई होए? आ मेरे साथ, तन्नै नतीजा दिखाऊंगा इसका। आ जा, आ तू भी उरै नै। आ जा, दिखाऊं। देख, ये किताब देखे है, यो माणस दिखे है, यो भी मेरे की ढाळ बाप था। आज इन किताबां नै क्यों पाड़ण लाग रहा, न्यू बेरा है? अर उरै नै, यो घर देख, देख यो घर, यो भी एक दिन हंसता खेलता घर था। यो आदमी इस घर में जिस ढाळ आज मैं खाट पर बैठूं हूं ना, न्यू खुश होकर बैठा करता। बेरा क्यों? इसकै भी छोरी थी, वो भी पढ़ण जाया करती, जिद करे थी तेरे की ढाळ। आगे बेरा क्यों है? इस पढ़ाई के चक्कर में एक छोरे तै प्यार करण लागी वा। अर तन्नै बेरा वो छोरा था कौन? इसे गाम का, इसे गुआंढ का, इसे घर का। दोनों भाज गए। अर माँ बाप की इज्जत, उनकी पगड़ी, उनकी मान मर्यादा इन जूतियां के नीचे रौंद के। यो देख, के कसूर था इसका? खाली यो एक कसूर था, यो भी न्यू चाहवै था मेरी बेटी कॉलेज में जा, पढ़े लिखे, अपणे पायां पे खड़ी हो, सरकारी नौकरी लाग जा। यो ए दोष था इसका। हैं? तू भी न्यूए चाहवै है के? अक तेरा भी बाप कोड़क सार बैठ के इसकी ढाळ कागज पाड़ न्यूए रोवै। ना बाबू, सारी छोरी एक जैसी ना होती। जाणू हूँ मेरे लाडो, सारी छोरी एक सी नहीं होंदी, पर यो शहर है ना, और जो या उम्र है नौजवानी की, या कर दे सबनै बराबर। वो जिस ढाळ कह्या करै ना, एक भैंस सारे लिवाड़ दे, वा बात सै बेटा। शहर में जाया पाछे, घर की दहलीज पार करया पाछे, आदमी का न्यू नहीं बेरा पाटता, कौन आड़े उसका मन पलटी हो जाए। अर मेरे लाडो, मैं नहीं चाहता अक इस गाम समाज में मैं भी नीची नाड़ करके चालूं, अक चार आदमी मेरै बोली मारै, अक नरसिंह, गई ना तेरी भी छोरी, पढ़ा ली। ना बाबू, न्यू ना बोले। तेरी लाडो इसी कोन्या, तन्ने मेरे ते इसे संस्कार नहीं दे रखे। तू एक बार मेरे पे भरोसा करके तो देख, मैं तेरी पगड़ी ऊंची करूंगी, नीचे ना आण दूं। संस्कार, इस माणस नै जाणै, यो आदमी इतने गुआंढां पंचायत में नहीं जाया करता, फैसले नहीं होया करते। इसनै भी वो संस्कार दे राखे थे, शायद मैं भी नहीं दे पाया होऊंगा तेरे तै, लेकिन आज इसकी हालत देख। अर उरै बैठ के बेरा क्यों रोवै है यो? इसनै ताळा जड़्या दीखै है, न्यू बैठ बैठ के रोवै। कदे मैं भी इस घर में न्यूए खेल्या था, न्यूए मेरा परिवार हंसा खुशी था। अर आज देख ना लाडो, मैं कोन्या चाहता बेटा, झोली करके मांगूं। के करण लाग रहे सोनू? बाबू, बाबू, हाथ मत जोड़। तू ज्यूकर कहेगा ना, मैं न्यूए कर लूंगी। बाबुल देश जांदा परदेश जाइए, म्हारी जोड़ी का बर ढूंढिए। हंस खेल हे बाबुल की बेटी, ढूंढ्या सै फूल गुलाब का। क्या हो गया बाबू? ए बेटी, हाशम कोनी मेरे तो। फिर तुम दवाई ले लेते डॉक्टर कने। डॉक्टर? बेटी, आड़ै किसा डॉक्टर सै? छुट्टी होंदी है शहर में जाया है, आंदी दवाई ल्या दी मेरी। ठीक सै बाबू। ये साले तेरे ताऊ कन तै ल्याए। बाबू, रोटी बना के धर राखी सै, खा लिए, ठीक सै? हाँ, खा ल्यूं, तू जा के ना, ताऊ। कुलदीप, बस कुलदीप, मेरे तो और ना भाज्या जावै, कति थक गई मैं तो। पूनम, बस थोड़ी दूर और है, थोड़ी हिम्मत और कर, फिर तो शहर में चाल पड़ांगे आपां। शहर में? कुलदीप, बाबू ने मेरे तै दवाई मंगाई थी। अरे दवाई पड़न दे, तू चाल आ जा। यार, बाबू की घणी तबीयत खराब सै, अर जै उसने टाइम पे दवाई ना ली ना, तो फिर उसकी हालत संभालना मुश्किल हो जाएगी। अच्छा, एक बात बता, तेरे बाबू की चिंता है कि मेरी? यार, चिंता तो बाबू तै ज्यादा मन्नै तेरी ही है, क्योंकि तन्नै बेरा है ना मैं तेरे तै कितना प्यार करूँ हूँ। जब तै मैंने इतना बड़ा फैसला लिया है। जब तन्नै फैसला ले लिया तो फिर सोचे क्यों बावली? सही कहवै है तू कुलदीप। ठीक सै, आपां शहर में चालांगे, अपनी नई दुनिया बसावांगे। इब्बे तो अपना ब्याह भी करना है। चला। चाचा, क्या कर रहा है? चाचा, क्या कर रहा है? करूँ के था बेटा, छोरी की बाट देखूं था। वा आ जा तो दवाई ले लियो। चाचा, बाट देखणी बंद करे, वा तो इब कोनी आवै। कोनी आवै? न्यू किस तरह बोलै है तू? आज मैं कोर्ट में गया था, उसने तो कोर्ट में ब्याह कर लिया। हैं? ब्याह करवा लिया? चाचा, क्या हो गया? चाचा, क्या हो गया? देख लिया भाई, इस समाज में क्या हो रहा है। अरे माँ बाप तै बाद ही प्यार हो गया क्या जे? ये देख लो, इसी औलाद हो है जिनके माँ बाप स्यामी न्यू पड़े पाओ। यो देखियो रे, यो इसा ए माणस था के? पंचायती माणस था, गुआंढां में नाम था इसका। और आज देख, पेट भर के टूक भी कोनी इसने। भाई नरसिंह, इब यो हो गया, वो हो गया, इब आगे का के फैसला होगा? भाई, यो फैसला मैं एकला के करूंगा? यो भाईचारा, यो समाज, यो साबत गाम फैसला करेगा। अक जो इनके साथ होया है, इन्हें न्याय मिलना चाहिए। अर इसी औलादां का के अंजाम होना चाहिए, आज इसा फैसला करांगे इस समाज के बीच में। अक ये बालक या दुनिया याद रखेगी, अक कोई फैसला होया था पंचायत में। हाँ ताऊ, इसा फैसला सुना दे कि आगे कोई इसा कदम ठावे ना, तो उससे पहले 100 बार सोचे। हाँ, ऐसा ही फैसला होना चाहिए। बाबू, दो बात मैं भी कहना चाहूँ हूँ। हाँ बेटा, बोल, के कहना चाहो है? भरी पंचायत में सब ने बोलण का हक सै। शर्म नहीं आई तने? तू तेरी बाप की लाश पे तो चाल के ने प्यार ने पाण की सोचे थी। तेरे बरगी छोरियां ने सारा गाम समाज गंदा कर राख्या है। जो छोरी पढ़ना चाहवे है, लिखना चाहवे है, उनके घर के उन्हें बाहर नहीं भेजते। क्यों? डर है उन्हें, कदे भाज जा, गलत कदम उठा लेवें। अर सुन, यो जो किताब जलाओ था ना, कमी किताब में कोनी, थारे बरग्यां की सोच में है। अर वाए किताब पढ़ के कल्पना चावला ने कितना नाम रोशन करा है, अपने माँ बाप का ही नहीं, गाम गुआंढ, इस देश का। वाए किताब पढ़ के के बेरा कितनी छोरी कितनी ऊंचे जा रही है, अर तने उसे किताब का नाम डोब दिया। अर बाबू, इन जिसी छोरियां की वजह तै के बेरा मेरे जिसी कितनी छोरी अपने अरमान दबाए बैठी हैं, चार दीवारी में घुट के बैठी हैं, ना वे पढ़ पा रही, ना बाहर जा पा रही, ना अपने सपने पूरे कर पा रही। मैं तन्नै कहूँ, इन्नै कड़ी तै कड़ी सजा मिलनी चाहिए। अर मेरी इस पंचायत तै हाथ जोड़ के विनती है बाबू, मैं नू चाहूँ हूँ इन्नै कड़ी तै कड़ी सजा मिले, ताकि आगे कोई छोरी भाजती हाणा 100 बारी सोचे, उनकी रूह कांप जावे, पर वे कदे भाज नहीं पावे। ठीक है बेटा, किस कानून की बात करे है तू? सजा अर कानून देगी, वो भी वो कानून जो आंखां पर पट्टी बांध के फैसला करे। उस कानून की बात कर रही है जिसने आज कितने नियम बना दिए। बिना ब्याहे आजकल कट्ठे रहवें, अर बिना ब्याहे तो छोड़ो, जो ब्याहे होड़े, जिनके बालक ओड ओड किलकी मार मार के रोवें, उन्हें छोड़ छोड़ के अर फेर कट्ठे रहवें। कानून उनका साथ दे है, उनकी रुखाल और करे, चार पुलिसिये खड़े पावेंगे। कदे इनके घर के इनने किमे कह ना दे, कोई सेध ना जाए इनने। यो है कानून। अरे इस कानून ने, इस समाज ने तो यो कर रख्या है, जो आज यो समाज चुपचाप बैठा है। अर घर के रो रो के मर जा है पुलिस आले आगे भी, इस कानून आगे अपनी झोली करे हैं, चादरां ताईं गेर दे हैं, बेटी मेरी इज्जत बचा ले। फिर इसी औलाद हो ले, वो अपनी माँ बाप की इज्जत कोन देखती। उनने तो बस यो दो दिन का प्यार दिखे है, वो भूल जा हैं अक मेरे माँ बाप ने आंगली पकड़ के चालना सिखाया। और बेटा, एक बात का बेरा है, और थम भी सुन लो रे गाम समाज आले हो, जिस बाप औलाद ने कंधा पर बैठा के गाम में लिकड़े है ना, तो कंधा पर अपना तो ऊंचा क्यों बैठा हो उसने, ताकि वो समाज ने देख सके, कि वो समाज किस दिशा में जा रहा है, के कर रहा है, ताकि बालक में बुद्धि बढ़े, वो आगे चाल के अच्छे संस्कार ले। लेकिन ना, दो दिन जाके कॉलेज में वह बालक ये गुल खिला जो इनने खिला रखे। अरे के कसूर था इसका? इसका यो है कसूर था ना, तेरे बरगी निकम्मी औलाद जामती। इसका के कसूर था? इसके सपने थे, अक मैं मेरी औलाद ने पढ़ाऊं, मेरी छोरी ने लिखाऊं। उसने इतनी पढ़ा जो वा कामयाब हो जा, मेरा नहीं, मेरे गाम का, गुआंढ का, इस देश का नाम रोशन करे। लेकिन उसने करया के? यो देख, ये, अर थारे, अरे बेगैरतो, इब भी शर्म कोनी। देख तेरे बाप की लाश, इसके ऊपर चाल के थम के सोचो, अक थारा जीवन सफल हो जाएगा? आज यो समाज जो नरक की ओर जान लाग रहा है, इसमें सबसे बड़ा हाथ मैं तो कानून का मानू हूँ, जो इनका साथ दे। अरे रुको, अरे रुको तो सही। ताऊ, जल्दी फैसला कर, पुलिस आ गई। नरसिंह, तू फैसला कर, पुलिस ना हम देखांगे कड़ै आवैगी। अरे हटो। हटो। आगे तो हटो। ना, ना, या चैन नू कोन टूटे। पहले मामी ने मारो, फिर जाइयो भीतर। मैं नू कहूँ आगे तो हट। थोड़ी सी ना। अरे हटो। लो जी, करो गिरफ्तार। मेरे को भी गिरफ्तार करो। हम सब ने गिरफ्तार कर लियो जी। देख लिया जी, यो है समाज। कत्ते फैसले करेगी ये, हैं? आप अपने दिल पर हाथ धर के देखो, अगर आपकी लड़की हो तो क्या आप मंजूर कर लोगे? जिस ढाल आज इस छोरी की थम प्रोटेक्शन करण लाग रहे थे, के खुद की छोरी की करो रखवाल? अरे इस गवर्नमेंट ने, इस कानून ने आज इतना दायरा बढ़ा दिया, लोग बेरा कित तक गिर रहे हैं। के कहे प्यार? अरे मन्नै नू तो बता दे, कोई भाण भाई तै प्यार करे है के? आज कितने केस हैं, चाचा का छोरा ताऊ की छोरी ने लेके भाज रहा है, मामा का छोरा बुआ की छोरी ने लेके भाज रहा है। ये रिश्ते नाते हैं के? इस कानून में यो है के? अक बस भाज लिए घर ते, आगे कानून के सहारे, इनकी हिफाजत करो, कोई कुछ ना करे। इस प्यार का आगे ये रिश्ते, नाते, सब कुछ हार गया। इस कानून का आगे यो कुटुंब, कबीला, ये गाम, समाज, इतना नीचा गिरा दिया इस कानून ने। इस सब तै बढ़ के कानून हो गया, और वो भी वो कानून जो 24 घंटे आंखां पट्टी बांधे रहे, उसने कुछ नहीं दिखता, फिर भी फैसले सुनावै है। जाओ, थारी लव मैरिज कर दी, लाख रुपये दिए, 1.5 लाख दिए, 2 लाख दिए, अपना घर बसाओ। कोई उनका माँ बाप तो आके कानून कदे नू पूछे, उन पर के बीते, वो अपना बालक ने किस ढाल पाले सै? कोई मजदूरी करे है, कोई भट्टे पे ईंट काढ़े सै, कोई गलियां का कूड़ा उठावै सै, कोई किसे घर ने झाड़ू, बुहारी, रोटी पो के अपना बालकां का पेट पाले। और दिखाऊंगा आपने, आओ। इसने देख, गौर तै देख इसने, बेरा है क्यों मर गया? इसकी बेटी कॉलेज में गई थी, पेट चीर के, किसे पे गूठा टेक के रपी लेके आया था अक बेटी, सांझ का चून ले आइए और बचे होड़े पैसे मेरी दवाई ले आइए, अगर पैसे बचे तो। और उस बेटी ने के करया, भाज गई अपने यार के साथ। और थम उनकी रक्षा करो, के कसूर था इसका? यो ए कसूर था ना कि इसने एक बेटी जन्म दे दिया। और देख, इसने देख, यो क्यों हांसण लाग रहा, तन्नै नू बेरा? पंचायतां में फैसले करणिया माणस था यो। और आज उरे बैठा किस ढाल रोण लाग रहा। नू बेरा क्यों? इसकी भी छोरी खुद अपने चाचा के छोरे के साथ पां ठा के चली गई। किस समाज में मुंह दिखावै यो आदमी? के कसूर था इसका? यो ए कसूर था कि इसने भी एक बेटी जन्म दे दिया। अगर बेटी तै जन्म देना या ए सजा है, तो मैं तो भगवान तै प्रार्थना करूं, बेटी किसे तै मत दिए, किसे तै मत दिए। तू भी तो एक औरत है, कानून का आगे म्हारी या बात रख सके? मैं के कर सकूं हूँ? मैं भी तो कानून के हाथ मजबूर हूँ, पर इतना कर सकूं हूँ कि या गुहार थारे आगे तक पहुंचा सकूं। यह विनती है जी, अगर कानून म्हारा साथ दे दे ना, तो ये समाज सुधर जाएगा। जो ये बालक बिगड़े हैं ना, वो नहीं बिगड़ेंगे। और जो मेरे बरग्यां ने यो पाप सै, मैं मानूं अक मन्नै पाप करया, नहीं करना चाहिए था मन्नै इसा, लेकिन करां के, मजबूर हां हम भी। इस समाज का आगे घुट घुट के जीवे है बाप। माँ, जिद उसकी छोरी कॉलेज में शहर जा रही हो, उसका कालजा कांपे है, उसकी रूह कांप जा है। शाम तक बाट देखे कि मेरी बेटी आवेगी, आवेगी। और मैडम, ये दरवाजा दिखे, ये एक न्याय का प्रतीक है। मेरे कोई दुख नहीं किसी बात का कि मेरे सजा होगी, बिल्कुल नहीं। खुश हूं मैं, अगर मेरी इस गलती से समाज सुधरे है तो, यो कानून थोड़ी अगर सोचे है तो, यो दरवाजा होगा और यो न्याय का प्रतीक रहेगा।